महाराज दशानन को जय महाराज लंकेश्वर को जय महाराज रावण को जय प्रमाणकुल भवो पवित्र पदार्थ वंशे विश्वानंदन मोहे रावण नाम विदित ब्रह्मांडे नास्तिक ब्राह्मण से गढ़ाए शरीर प्रतिधमनी प्रवाहित वीर प्रसिविने माता निकसार रक्त সম্মুখূর্পাবল রবিছে অসাধ্য সম্পদ বাহুবল করিয়াছে ত্রিভুবন জল বিশ্বত্রাসী দশানন নাম শুনে ভয়ত্রস্ত ভনকত্তায়ন লোক স্থাপিয়েছে সিংহাসন মন্দরাগিরি সম অটল নিশ্চল লঙ্কা কটকে বাহুবল করে সুন্দর উড়াই চুয়ারি বজন্তে এ ছশো ভুমণ্ডলে ভয়নি বলে দিছে না হিগে মতে এ 14 ব্রহ্মাণ্ডে অহম এক ধয়ং নাস্তি ন ভূত ন ভবিষ্যতে মোহে স্রষ্টা মোহে সংহার राम लक्ष्मण के आसे राम के आसे लक्ष्मण देखो आज शत्रु अवतारे जन्म नहीं अयोध्या रे लक्ष्मण जानी नहीं के ये रावण बफू के रावण ना सुन ले दत्ता मैंने दोहे थोड़ी जास रावण पहाड़ पर ले ई धरती भी रका टुकड़ा सी रावण मोए